बाबू, थम के अलग अलग सो, जो मेरे तै अलग अलग रपिये देण लाग रे? कुछ ना बेबे, अब तू न्यू कर, राजी होगी ना, तेरे घर नै जा। अरे सुण, अपणे सासू ससुरे तै मेरी ओड़ तै राम राम दिए। मेरे बाबू नै ना दहेज तै थारा घर भर राख्या है, वो नू दहेज ना दिया कि मैं आड़ै नौकरानी की ज्यूं काम करूंगी, ज्यांतै दिया था कि राणी की तरियां राज करूंगी, समझ गे? वा गाड़ी मेरे बाबू नै दी थी, अर तेरे खातर ना दी, मेरी सुख सुविधा खातर दी थी। अर जब वा मेरे काम की कोनी ना, तो दे मेरे बाबू तै उल्टी उस गाड़ी नै। चल। बाबू चिंता में लागै सै, पूछूं जाके के बात सै। बाबू, के बात, किसी चिंता में बैठा है? ना ए बेटी, मैं कड़ै चिंता में बैठ्या हूँ, तन्नै नुए लाग्गै है। जा तू एक गिलास पाणी ल्या दे। पाणी का गिलास तो मैं ल्या दूंगी, जो कोई बात है ना मन में तो बता दे मन्नै। हे बावली बेटी, किमे बात कोन्या। ठीक सै, ल्याऊं तो पाणी। हे नीली छतरी आले, कुण सी विपदा में घेर दिया मैं। छोरी नै ढंग का रिश्ता मिल ल्या भी, पर आगल्यां की डिमांड इतनी बढ़ रही सै, अपणे आप नै बेच भी दूं ना, जब भी उनकी डिमांड पूरी ना कर सकता। के करूं भगवान, आज के टाइम में गरीब होणा भी सबतै बड्डा अभिशाप सै। ले बाबू, पी ले पाणी। मन्नै किमे थक्या थक्या सा लाग्गै है बाबू। हाँ बेटी, तड़के 4 बजे का उठ के खेतां में जा रहा हूँ, थकावट तो हो ही जा है, इब उम्र भी हो रही है। चल ठीक सै तो बाबू, तू नहा ले इतणे, तेरी थकावट मिट जाएगी अर मैं रोटी बणा दूंगी तेरे खातर, फेर रोटी खा के आराम कर लिए। ठीक सै बेटी। ए मेरी लाडो, मैं तन्नै क्यूकर बताऊं, थकावट मेरे काम की कोन्या, तेरे ब्याह की चिंता की थकावट हो रही सै। हे प्रभु, करिए ख्याल, दे दे गरीबां कान्ही भी ध्यान, कर दे कृपा। किमे फोन फान आया के उनका, किमे देण जोगे सै के ना? अरे मन्नै के बेरा, मैं कुण सा फोन राखूं हूँ के? योगी धोरै आया हो, उसनै बताया हो कुछ? बेरा ना, मेरी तो 2 दिन हो गए बात होए योगी तै इस बारे में। फेर उनकी बाट में बैठे रहां के हम? छोरे के रिश्त्यां की लाइन लाग रही सै, अर उन नंगे बूझ्यां खातर अपणे छोरे के ब्याह नै लेट थोड़ी कर सकां। हाँ और के, अपणे योगी खातर के रिश्त्यां की कमी सै? अपणे योगी नै चाहे चाहवां तो आधी रात नै ब्याह ल्यां। और के, इतना पढ़्या लिख्या छोरा अर नौकरी लाग्योड़ा, लोग दीवा लेके टोहवैं ना तो भी ना मिलै। और के, सामान तो सारा लेवाएंगे, गाड्डी भी लेवांगे। न्यू करिए, आज योगी कन्नै फोन करवा लिए उन धोरै, जे हाँ करै तो ठीक सै, अर ना करै तो वे अपणा राजी अर हम अपणा राजी। ठीक सै, करवाऊंगा फोन। ठीक सै तो। बाबू, होया पीसां का जुगाड़? ना बेटा, कोई भी इतनी बड्डी रकम देकर राजी ए कोन्या। उधारी भी ब्योंत के हिसाब तै देवै सै, अर बदले में गारंटी चाहिए। कोन्या बेटा, के करूँ, मेरा तो कुछ समझ में ना आ रहा। फेर बाबू, बेबे का इस रिश्ता की टाला कर द्यां, कोए अपणा ब्योंत का देख ल्यांगे। ना बेटा, मधु कै छोरा पसंद आ रहा है अर ऊपर तै सरकारी नौकरी लाग रहा। इब मधु तै नाटांगे तो वा सौ सवाल बूझैगी, फेर के जवाब देवांगे? बाबू, या बात तो सही है, आपां मजबूर हो गए। नूं लिपड़ा तो कुआं, नूं लिपड़ा तो अंधेरा, बीच बिचाळै आ गए। उनकी डिमांड अपणे पै पूरी होवै कोनी। अर जै रिश्ता की टाला करांगे तो बेबे न्यू कहैगी, मेरा रिश्ता की टाला कर दी। ये वाए बात है, के कर सकां आपां? वाए सै बेटा, आज के टाइम में गरीब बन के रहणा सबतै बड्डा मुश्किल का काम है। 40 लाख रुपया खर्चा आओगा। पर घर के सारे रुपये भी जोड़ ल्यां ना, लाख तै ऊपर कोन्या टपते। बाबू, वे गाड़ी कौन सी मांगै हैं? बेटा, स्कॉर्पियो मांगी है। बाबू, स्कॉर्पियो तो 20 लाख की आवै है। हाँ बेटा, इतने की आवैगी। बाबू, 20 लाख की तो गाड़ी गाड़ी आवैगी, और सांग भांग रह ग्या, यो बाकी। या बात तो सही है बेटा, घर नै बेच द्यां, किल्ले नै बेच द्यां, जब भी इतने रुपये कट्ठे ना हों। अरे बाबू, अपणा आधा ही किल्ला है, अर जै इसनै बेच द्यांगे तो खावांगे के? देखी जाएगी भाई, जो कुछ होगा। भगवान के ऊपर भरोसा राख। मेरे तो कुछ समझ में ना आ रही, के करूं, के ना करूं। ले, यो आ ए गया योगी। योगी! हाँ। उरै आइए बेटा। हाँ माँ। अरे, उन छोरी आळां का कोई फोन आया के तेरे धोरै? ना माँ, मेरे धोरै तो कोई फोन ना आया। कोई फोन ना आया? तो बेरा ना भाई के जी में उनकै। तू न्यू कर, इब्बे फोन मिला उन धोरै, अर कह दे, जै गाड़ी देते हैं और सारा सामान देवें, तो हम ब्याह करांगे, ना हम मना कर देंगे। और के, न्यू के उन नांगे बूचां की बाट में हम छोरे नै न्यू रिश्ते की टाल कर द्यां। हाँ, मिला फोन। हेलो, संदीप। हेलो। ले, मेरे माँ बाबू बात कर रहे हैं एक बार। ले, मन्नै दे। हेलो। राम राम जी। हाँ, नमस्ते तो ठीक सै, किसे बात की हाँ ना का जवाब भी देणा होया करै। एक हफ्ते तै ऊपर हो लिया हमनै थारे फोन की बाट देखते। तेरा बाबू कड़ै है? ले बात करवा। मैं घेर में आया था जी, घर नै जाण ला रहा हूँ, घर नै जाके बात करवा दूंगा। ठीक सै, जो भी सै, तू तावळा बात करवा। ठीक है जी, 5 मिनट में फोन करूँ मैं। कर लियो, कदे भूल जाओ ना, म्हारी ओड़ तै साफ टाल है। ना जी, पक्का कर लूँगा। के बोल्या? न्यू कहवै है घरां जाके बात करवाऊंगा, 5 मिनट का टेम मांग्या है। घणा इनकी बाट में ना बैठ्या रहो, आज इन पै हाँ ना का जवाब ले ले। म्हारे योगी नै के रिश्तां की कमी सै? बेरा ना के जी में इनकै, इब ताईं ना हाँ करी सै, ना ना करी है। बाबू, मन्नै इसा लागै वे रिश्ता तो करणा चाहवैं हैं, पर उन पै पीसां जुगाड़ ना हो रहा। भाई, न्यू सोचां हां, बहू सुथरी सै, आच्छी लंबी ठाडी, नहीं तो हम ना ना कर द्यां रे कदे की। अरे, इब आवण दे उसका फोन, आज इनके मन की बूझ लेवां। ठीक सै तो। बाबू, कपड़े लत्ते तो मैं मेरी बुआ पै तै ले आऊंगी। कोई बात ना बेटी, तेरा जी करे जब ले आइए। बाबू, छोरे आळां का फोन आया था। मधु, जा बेटा भीतर जा, काम कर ले। ठीक है। के कहवैं थे रे? कोई नई डिमांड तो नहीं कर दी है उननै? बाबू, वो थारे तै बात करण की कहवैं थे, बाकी उनकै नै ब्याह की तावळ है, our new कहवैं थे, थारे भरोसे कितने दिन बैठे रहांगे, फेर भी तू एक बार बात कर ले उनतै। ठीक सै बेटा, तू फोन कर एक बार। ले बाबू, घंटी जावै है। ले बाबू, यो आ ए गया फोन। हेलो। हेलो, राम राम जी। राम राम तो ठीक सै, पर चौधरी साहब न्यू करया करें के? हम तो थारे फोन की बाट में बैठे सां, अर थारी तरफ तै कोई हाँ ना का जवाब भी ना पहुंचा है। जी, म्हारी तरफ तै तो हाँ है, आप चिंता मत ना करो। ना ना, हमनै कोई चिंता ना सै, म्हारे तो छोरे के रिश्ते आळां की लाइन लागी रहवै सै, चिंता तो थम करो। ना चौधरी साहब, जो भी आपकी डिमांड है, सब मंजूर सै मन्नै। 40 लाख का इंतजाम कर दिया है मन्नै, सारे काम हो जाएंगे उसमें। 2-4 लाख ऊपर कर लियो, कदे कोई छोटी मोटी कसर ना रह जा। ठीक है जी। ले, मेरी बात करा। ल्यो, थारी समधन बात करा है एक बार। करवाओ जी। हेलो, हाँ जी चौधरी साहब। हाँ जी, ठीक सै। तम बताओ, घर परिवार सब राजी? हाँ, ठीक सां, हम तो खुश हां, अर थारी ओड़ तै हाँ होगी, अर डबल खुशी होगी। जी। हाँ हाँ, चिंता ना करियो किसे चीज की भी। थारी छोरी म्हारे घर में आके राणी की तरियां राज करेगी। छोरा तो सरकारी नौकरी में सै, इनकी भी पिलसण आवै सै, 5 किल्ले सै, वे भी ठेके नै देवां हां, अर राम नै चौगरदे तै मौज कर राखी सै। वो जी सब बेरा हमनै। हाँ तो न्यू करो, ब्याह की तैयारी शुरू कर दो। ठीक है जी। यो काम तो बढ़िया हो गया, इनने हाँ कर दी। यो परिवार सारी उम्र म्हारी दाब में रहोगा। मैं भी न्यू सोचूं थी, अक कुकरे न कुकरे ये हाँ कर दे। बाबू, तन्ने के लागे, वे अपनी डिमांड पूरी कर देंगे? बेटा, आदमी तो जबान के पक्के लागे हैं वे। पैसा की ओड़ तो जरूर गरीब सैं, पर जबान के धणी हैं। हाँ करी सै तो वे चाहे खुद नै बेच के करो, अपनी डिमांड जरूर पूरी करेंगे। क्यूकरे करो, अपनी डिमांड पूरी होनी चाहिए बस। भाई। बाबू, मेरे नू समझ में कोनी आ रही, तन्ने हाँ तो कर दी, पर आपां इतने रुपये कित तै ल्यावांगे? बेटा, वो किला बेचना पड़ेगा और घर गहना धरना पड़ेगा, जब जाके होगा इतने पैसा का जुगाड़। हाँ बाबू, वो किला बेच द्यांगे, के कमावांगे अर के खावांगे? अर जै यो घर नहीं छुटाण पाए तो रहण का भी ठिकाणा गया। बेटा, मधु की खुशी का सवाल सै, जब जुबान दे दी तै दे दी, आगे भगवान रुखाळा। बाबू, इसी खुशी का के फायदा जो हमने रोड पर ल्या दे? बेटा, मैं जाऊँ हूँ किला बेचण, अर तू घर नै रहिए। अर एक बात और सुण, मधु नै इस बात का बेरा नहीं पाटना चाहिए। मधु ए, ए बेटी। हाँ माँ। न्यू करिए, आज सांझ नै आपां नै किसे के गीतां में जाणा सै, तावली काम निपटा लिए, कदे लेट कर दे ना। ना माँ, निपटा ल्यूंगी मैं, आप चिंता ना करो। अच्छा सुण, उनके ब्याह खातर कोई नया सूट सिमाया है तन्ने? ना माँ, मन्ने तो इब कोई सूट ना सिमवाया है। तो सिमवा लेंदी, के बात होगी, क्यां तै ना सिमवाए? माँ, पुराणे घणे सूट सैं, उन्हें मैं काम चला ल्यूंगी। Our new भी मन्ने ब्याह के टेम पर घणे सिलवाए थे। अच्छा, तो न्यू करिए, ब्याह आले दिन नै इसा सूट पहरिए जो तन्ने पहरया नहीं हो इब तक, नहीं तो लुगाई न्यू कह देगी, अक सब किमे होंदे सुहांदे बहू पुराणे सूटां में फिरे सै। ठीक सै माँ, पहर ल्यूंगी मैं, जोण सा नहीं पहरया होगा इब लग मन्ने। हाँ, कर ले काम तावली, शाम नै गीतां में चालां। ठीक। ले बाबू, घर आ गया। उतर ले, मैं इसने प्लाट में खड़ी कर आऊँ। कर आ बेटा। आ गए? हाँ, आ गया। न्यू कर, बहू नै कह के दो कप चा बनवा दे, थक रहा हूँ। बनवाऊं सूं। मधु ए, ए बेटी, दो कप चा बनाइए, तेरे बाबू और आ रहे हैं। बनाऊं माँ। न्यू बता, जोण सा काम गए थे, वो बण्या कि नहीं? अरे फाइनल तो इब्बा के में होया ना सै, बाकी देखो के रहेगा। कोशिश तो पूरी चाल रही है माँ, जब सेक्टर में मकान मिल जाएगा ना, तो बढ़िया बात बन जाएगी। एक साल बाद उड़े कॉलेज आओगा और उड़े जमीन की कीमत कई गुणा हो जाएगी फिर। कितने का मांगे है बेटा? वे तो माँ 50 लाख मांगे हैं, पर हम न्यू सोच रहे हैं 40-45 में बात बन जाए तो बढ़िया बात है। भाई, 40 में तो मुश्किल है बात बनेगी, पर हाँ, न्यू सै 45 में के में बात लावे लाग सके है। ठीक सै। बाबू, कोशिश तो करी ही जाएगी, देखां पर कह के जो बात बन जाए तो। ले ले, एक यो गिन दे दे तेरे बाबू ने। तू जा, भीतर जा। बहू तो सूधी है अपने, पूरा दिन चुपचाली काम करे जा है। और के बाबू, इनका ब्योंत भी ना था, जद भी अपनी सारी डिमांड पूरी कर दी इसके बाबू और भाई ने। ठीक सै बेटा, जाए तो मैं ज्यादा बाहर ना जाण देंदी। जब लग ठीक सै, लोगां की भुखाई में ना आवे, अपना काम चाल रहा सै। Our new करिए योगी, और तेरा मामा की सिफारिश और लगवा दे उस प्रॉपर्टी डीलर धोरे, वो कह देगा तो काम बन जाएगा। ठीक सै तो बाबू, न्यू करूँ फिर, कल मधु नै इनके घरे ले जाऊंगा ना, तो आंदे मेरे ले मामा तै मिल ही आऊंगा, फोन के करना है। अरे मेरी बात करवा दिए तेरे मामा तै, मैं थोड़ा करड़ा करके कह दूंगी, और किस दिन काम आओगा वो। हाँ, माँ की बात करवा दूंगा, माँ की बात ज्यादा मानने भी सै मामू। हाँ, और के भाई, जा तो गए, तेरी माँ तै बात करवा दिए, मेरा आगे तो फिर भी आनाकानी करेगा वो। ठीक सै बाबू, न्यू करूँ फिर, माँ की ही करवा दूँ, माँ की ज्यादा सुने मामू। हाँ, और फिर तेरा मामा ये हांडा बट्टी करदा रह सै, उसकी और प्रॉपर्टी डीलरां तै जाण पिछाण पावैगी, अर कह सुण के करवा देगा, के बेरा और भी नीची रकम में दुवा दे। आधी उम्र गई उसकी ये काम करते करते, उस खातर के मैं भारी काम सै यो। अर मैं कह दूंगी, यो हम कोनी लेवां भाई ये जगह, तू लेवै सै, फिर आपे ना हांडैगा भाज्या भाज्या। ठीक है माँ, काल करवाऊँ तो बात मैं जाके। ठीक सै, तो पी लियो चा। बेटा संदीप। हाँ बाबू। एक बार मधु धोरै फोन करके बूझ ना, किस टाइम ती आओगे आज? बाबू, मेरा जीजा का फोन आया था, शाम तक आवैगी। ठीक सै, तो इतणै एक भरोटा बरसम का लियाऊँ हूँ मैं। लिया बाबू। बेटा, तेरा कितने दिन का काम रह रहा है रामपुर के? बाबू, मिस्त्री 10 दिन का बतावै था, 2-4 दिन फालतू भी लाग ज्यां। ठीक सै बेटा, किमे रुपया धेली ले आइए, किमे तो दुकान के राशन के देणे सैं, अर किमे वो घर गहणे धर राख्या, ये तार देंगे। ठीक सै बाबू। ले उतर। आप ना आओगे? ना, मन्नै एक जरूरी काम है। किसी बात करो हो आप? अपनी ससुराड़ के बारणे के आगे तै कौन उल्टा जाया करै? मैं किमे नाराज होके थोड़ी जाऊँ हूँ, काम है मन्नै किमे अर्जेंट, मेरी भी मजबूरी सै। जब मेरे बाबू नै नू बेरा लागेगा अक उसका जमाई उसके घर के बारणे के आगे तै उल्टा चला गया, तो उसनै किसा लागेगा? क्यों बावली हो रही है तू? मैं भीतर जा करूँ भी के गा? एक बार भीतर तो चालो, बतला के जाओ, चाह पाणी पियो। मैं थारे चाह पाणी का ही भूखा सूं के? मानदी कोन्या। किसी बात करो हो, नू भी कोई बोल्या करै? समाज का भी कोई व्यवहार होंदा होगा। आ जाओ, चालो। तू चाल, मैं गाड़ी साइड लगाऊं तो। ठीक है। हे भगवान, किसा माणस है यो? इसकै तो बस अब अपणे काम की लाग रही है। बेरा ना, इसनै मेरे घर आण दी के शर्म आवै है। इब भाई नै अर बाबू नै मैं के जवाब दूंगी? कोई ना कोई बहाना ही मारना पड़ेगा। आगी बेटी, ठीक सै? ठीक सूं बाबू। आए, बटेऊ ना दिखता। बाबू, उननै कोई जरूरी काम हो गया था, वे मन्नै घर के आगे तार के चले गए, आते टाइम आवेंगे। चल कोई ना, आजा बैठ। भाई संदीप ना दिख्या बाबू, कित है? हे बेटा, वो नौकरी पर जा रहा है, शाम ती आवैगा। अच्छा, खेती कितनी बो राखी है? बेटा, 1 किल्ला तो घर का सै, 4 किल्ले ठेके पे लेके बो राखे हैं। बाबू, फसल तो सुथरी होगी ना? हाँ बेटी, सुथरी है इतनी तो। अरे बाबू, भाई के ब्याह ब्यू की भी सोच लो, इस घर में भी बहू की जरूरत सै। बेटा, कोशिश तो करण लाग रहा सूं, चल भीतर चलांगे। चल बाबू। फिर तेरी बात होई के तेरे भाई तै उस सेक्टर आले प्लाट के बारे में? हाँ, हो ली। के कहो था? न्यू कहता, पूरी पूरी कोशिश करूंगा बेबे। अरे कोशिश के करनी सै, यो काम तो करना सै। अर तू दाब दे के कहोगे ना, जब उसके कानां में बात पड़ेगी ना, तो आई गई कर देगा बात नै। ना, आई गई कोनी करै, मान जाएगा मेरा भाई। हाँ, तो एक बार और कह दिए और बार बार फोन करिए, जब जाके बात नै घोलेगा। जब ईब मिल गया ना तो मिल गया, ना पाछै और इतने रेट हो जाए, कद्दे भी ना लिया जाएगा। उसने योगी नै करवाई थी बात, फिर कह दूंगी, करवा देगा बात मेरी। हाँ, तो तू फेर कर लिए, बार बार फोन करिए उस पर, जब जाके वो बात नै बढ़ावैगा। आज ले आण दे योगी नै। हाँ। ठीक सै, पीसे तैयार रखियो अपने। अरे पैसे तैयार सैं, अब तो चेक देना है, बैंक में पैसे हैं, चेक कद्दे भी दे दो। ना, यो काम तो बने जागा। और पाछै के बेरा गवर्नमेंट के स्कीम ल्यावै, के के लफड़ेबाजी होवै, इब बन गया तो बन गया। ओ, साची है तेरली बात, फेर तो फेर ही है। और फिर सांप लिकड़ जा, लकीर नै पीटे जाओ। अरे ये चीज बार बार ना मिल्या करै हैं, मौका हो है इनका भी कोई। और के, यो काम बन जाएगा ना, न्याले हो जाऊंगा। हाँ, तो स्वर्ग में बासा हो जाएगा मेरा तो। ना, बढ़िया हो जाएगा। हाँ। ठीक सै, एक छोरा सै, न्यू सोचै है, के करके जाओ अपनी औलाद खातर, हम भी कर जावांगे। अरे भाई, हम तो सोचां हैं, हाँ देख, हमारी औलाद खातर सब किमे कर ज्यां, आगे जाके उन्हें दुख ना पाणा पड़े, जितना हो उतना तो कराएंगे भाई, बाकी ऊपर आले की मर्जी। तैं घणी सोचे है, बुढ़ड़िया ना सोची थी भाई। नौकरी लगा के गया था, काम कर लेण दे मन्ने। कर ले, कर ले। भाई, आपके बालकां की सब सोचें हैं। म्हारे माँ बाप म्हारी सोच गए थे, हम म्हारे बालकां की सोचांगे, वे आपके बालकां की सोचांगे, न्यू ए चाले जाएगी या जिंदगी। संदीप, मधु आ रही है, उसके देखण तै पहले कपड़े बदल लिए बेटा। ठीक सै बाबू। और सुन। हाँ। ये बाल भी ठीक कर लिए, कंघा मारे तो कंघा मार लिए। मन्ने उसतै नू कह राखी है, तू बढ़िया नौकरी लाग रहा सै। ठीक सै बाबू, मैं ही बदल्याया कपड़्यां नै। ले बाबू, बदल लिए कपड़े। ठीक सै बेटा, मैं मधु नै बुलाऊं, फेट लिए अपनी बेबे तै। ठीक सै बाबू। मधु ए, ए मधु, यो संदीप आ गया, मिल ले अपने भाई तै। भाई रे, ठीक सै? हाँ बेबे, ठीक सूं। सुथरा काम पा रहा है ना? जमा सुथरा काम पा रहा बेबे, अर बढ़िया तनख्वाह सै। चलो बढ़िया बात सै। थम बैठो, मैं थारे खातर चाय बना के ले आऊँ। लिया बेबे। योगी। हाँ माँ। बेटा, वो बहू कद आओगी? 4 दिन का नाम ले गई थी, 4 दिन तो हो गए उसने। काल आओगी माँ। कल आओगी? हाँ। अच्छा, फिर तू ल्याण जागा अक उसका भाई छोड़ण आओगा? ना माँ, मेरे धोरे मिनट की फुर्सत कोनी, मैं कित तै ल्याऊँ था। फिर? अरे उसके भाई का आड़े के करांगे, आप आ जाएगी वा बसां में। बसां में? अरे उसने राह का बेरा सै? राह ने के मंत्र पढ़ने हैं, दो बस बदलनी है। अरे बावला बेटा, तू फोन करके पूछदा रहिए, मेरा ना पेटा भरे। ठीक सै, मैं पूछ ल्यूँ, तू चिंता ना करे खामखा। चिंता तो सै, बता वा एकली गई ना आई, तन्ने कह दिया। ए तो माँ पढ़ी लिखी सै, उसने बेरा है, पढ़ना लिखना है, बस पे देख के आ जाएगी। अरे पढ़ी लिखी तो वा न्यू थोबड़ा पाड़ेगी, कौन सी बस कित जागी, एक तो आदमी गेल हो। ठीक सै, मैं फोन करके बता दूंगा उसने। ठीक सै भाई, ले आवै तो ठीक था। ना, मेरे धोरे टाइम कोनी ल्याण का ही बिल्कुल भी। संदीप। हाँ बाबू। बेटा, तेरी बेबे आज अपनी सासरे जाओगी, किमे रपिये ले रहा है? मेरे धोरे चवन्नी भी कोन्या। बाबू, मिस्त्री पै 200 रुपये लिया था, अर जब मांगो हो तम तो ये दे दूंगा। 100 रुपये तो तम दे दियो, 100 मैं दे दूंगा। ठीक सै बेटा। और नू बोले 5-7 दिन में करूँगा हिसाब भाई। कोई बात कोनी, पर ले लिए तगाजे तै बेटा। ना, दे देगा बाबू। ठीक सै। बेटी, हो ली तैयार? हाँ बाबू, हो ली तैयार। बेबे, सारा सामान नै संभाल के घाल लिए, कदे भूल जा कुछ। भाई, यो भी अपना ही घर सै, जब भूल भी गई तो आंदी जांदी फेर ले जांगी। पर तू नू बता, आज ड्यूटी पर ना गया? जाऊंगा बेबे, पर एक बार तन्नै अड्डा ती छोड़ आऊं, पाछे ड्यूटी पर डगर जाऊंगा। चल बेटी, क्यां नै वार करे। अर ले, मेरी ओड़ तै। ले बेबे, 100 रुपये मेरे नाम के भी। भाई, बाबू, थम के अलग-अलग सो, जो मेरे तै अलग-अलग रुपये देण लाग रहे? कुछ ना बेबे, अब तू नू कर, राजी होगी ना, तेरे घर नै जा। अरे सुन, अपने सासू ससुरे तै मेरी ओड़ तै राम राम दिए। ठीक सै बाबू। अच्छा। हाय मधु, तबीयत तो ठीक सै ना तेरी? हाँ, ठीक सै मेरी तबीयत। के हो था मेरे? आँखों की भी ठीक सै ना? हाँ, ठीक सै, एकदम 6/6 है। फिर तन्नै टेम ना दिखदा? दिखे सै, 9 बज के 10 मिनट हो रही है। तो तन्नै चाह ना बणाई लग, सारा कुणबा न्यूं बासी रहा, चाह बणा ले खड़ी होके रे। तो के बात होगी माँ, आज चाह आप बणा ल्यो। अर एक काम करियो, एक कप चाह मेरे खातर भी बणा दियो। न्यू कुकर बोली है, चुपचाप खड़ी होके काम कर ले। सुन सासू माँ, बड़ी है ज्यां तै तेरी शर्म कर रही हूँ, नहीं तो है ना यो हाथ तोड़ के दूसरे हाथ में दे दूंगी। तू न्यू ना माने, तू रुक, योगी ने बताऊं तेरी, वो ही संभालेगा तने। जा जा बता दे, वो सीना लाग रहा है मेरे ऊपर। सुन गी, जा इब, आगा देख ले। अरे गेट बंद करके जा। चल दिनू में उठा के। हेलो, हाँ, हाँ। ना वो योगी, योगी बेटा। हाँ माँ, क्यूकर सासम सास हो रही है न्यू? भाई, उसने तेरी बन्नो ने संभाल ले, वो आज उल्टी सीधी बोले है, अर ना उसने एक भी काम करया है। बैठक में तै लिकड़ी कोनी आपका कमरा में तै। क्यों, क्या हो गया? बेरा ना भाई, जब तै पीहर तै आई है ना, बदली बदली सी लागे है, अर आकड़ के बात करे मेरे गेले। न्यू बात सै, चल देखूं मैं। चल भाई। देख ले बेटा, इस बहू के काम, गाल के सामने आंगन के बीच में बैठ के न केले खावे मुंह उघाड़े। मधु, तन्ने शर्म नहीं आवे? तू इस घर की बहू सै, दादी नहीं। चलो, शुक्र है, कम तै कम थारा नू तो याद मैं इस घर की बहू हूँ। हाय, तू न्यू क्यों तमाशे दिखा रही सै? चुपचाली काम क्यों नहीं कर लेनी अपना घर का? मेरे बाबू ने है ना दहेज तै थारा घर भर राख्या है, वो नू दहेज ना दिया कि मैं आड़े नौकरानी की जू काम करूंगी, ज्यां तै दिया था कि राणी की तरियां राज करूंगी, समझ गए? तेरी जुबान कैंची की ढाल घणी चालण लागी है, के दहेज का रोब दिखावे सै? म्हारे पहली भी कई चीज की कमी ना थी। कमी क्यों ना थी? कमी तो थी ए। जब्बे तो थमने ब्याह तै पहला इतनी बड़ी बड़ी डिमांड करी थी, और मेरे बाबू का तो बेचारे का 1 लाख रुपये का ब्योंत कोन था, लेकिन फिर भी उसने 40 लाख रुपया का ब्याह करया था। अच्छा, बड़ी डिमांड भी ना करां, सरकारी नौकरी लाग रहा हूँ मैं। बेटा, मन्ने तो न्यू लागे है कि या उल्टी पट्टी इसके बाबू ने और भाई ने पढ़ाई है। जिस दिन तै घर तै आई थी ना, उस दिन की उल्टी बोले है या। मेरे तै किसी ने कोई पट्टी ना पढ़ाई, बल्कि मेरी तो आंख्यां की पट्टी इब उतरी है मेरे पीहर जाके। मधु, तू मान जा ना, कुछ और बात हो जाएगी। मेरा छो ना ठुआवे, ना हाथ उठ जावे मेरा। अच्छा, तू हाथ ठाण की बात करे है? जै तने मेरे एक आंगली भी टच करी ना, तो जेल में पड़्या पा पीटेगा। आया बड़ा हाथ ठाण आला। बेटा, मन्ने तो न्यू लागे, बहू का किसी ने किमे करवा दिया, इसका तो सारा डर खत्म हो गया। माँ, न्यू कर, तू बना ले चाय की घूंट, इसने मैं आप समझा दूंगा पाछे। ठीक सै बेटा, जै या काम ना करेगी तो हमने तो धंधा डिगाना ही पड़ेगा। बात सुन, कदे एकले की चा बना ले, मेरी भी बना दिए, मैं भी बैठी हूँ। अर तगाजे तै ल्याइए चा। ले चा। के बात, आज चा इतनी लेट क्यूकर है? बहू लेट उठी के? बहू ने ना लाया काम का हाथ, मैं ल्याई सूं लड़ झगड़ के। क्यों, तबीयत तो ठीक सै ना उसकी? उसका ना हाड़ पाट रह्या, मस्ताई लाग रही सै। इसी के बात होगी? अरे नाराज होगी किसी बात तै। हाँ, नाराज होगी। जद तै घर तै आई है ना, मैं पड़ा सै, किम्मे काम कह ले सै। अरे तू न्यू ना करया कर, प्यार तै बोल बतला के काम करवा ले। होगी किसी बात की नाराजगी, कर लेगी थोड़ी देर में आपे काम। बेरा ना स्याणा, आज तो के भूत बड़ रहे सै, के हो रहा बेरा कोन तो। तू प्यार तै बोल ले, आपे काम कर लेगी। हाँ, हाथ और जोड़ूंगा उसका आगे। अरे पहली भी तो करया करती, काहे लाई सै या? इब के सारा काम इस तै करवाओगी? ना, सारा मैं ही करे जाऊं, सुत्ती रहेगी। के बात सै, किसा सिंगार कर रही है? कित जाण की तैयारी है आज? शॉपिंग करके आऊंगी। शॉपिंग? कौन करवा के ल्यावेगा तने शॉपिंग? ब्याही तो तेरे आ रही हूँ, तू ए करवा के ल्याओगा? पागल सै के? तू नू कर, फटाफट गाड़ी स्टार्ट कर और शॉपिंग करवा के ल्या मने। तेरे दिमाग में खराबी है के? मैं ना जाऊं अर ना तन्ने जाण दूं। बात सुन, वा गाड़ी मेरे बाबू ने दी थी अर तेरे खातर ना दी, मेरी सुख सुविधा खातर दी थी। अर जब वा मेरे काम की कोनी ने, तो दिया मेरे बाबू तै उल्टी उस गाड़ी ने। चल। हे भगवान, के बड़ रहा है तेरे में? तू के माने है? चल। चल। मधु, ले बेटी, ये कपड़े धो दिए मेरे। मैं ना धोऊं कपड़े, मेरे बाबू ने वॉशिंग मशीन दे राखी है, उसमें धो ल्यो। न्यू क्यूकर बोले सै? ठीक बोलूं सूं, इतना सारा दहेज मेरे बाबू ने नुए कोन दिया अक थम मन्ने नौकरानी बना के रखो। दहेज तो दुनिया देवे है बेटी, पर इसका मतलब यो ना सै कि दहेज दे दिया तो ओड़ा काम ना करेगी। संस्कार नाम की भी किमे चीज होती होगी। बाबू, थमने दहेज मांग्या था, संस्कार नी। अर इब ये संस्कारां की बात थारे मुंह तै आच्छी कोनी लागदी। माफ कर बेटी, मैं तो तेरे तै बहस ना कर सकता। इब तेरी मर्जी, इस घर नै बसावै क उजाड़ै। इब सारा दिन इस बेड पे पड़ी रहेगी, घर का काम कोनी करणा के? बात सुन पति परमेश्वर, यो बेड मेरे बाप के रुपयां का है, तेरे बाप के रुपयां का नहीं। तो मेरी मर्जी है, मैं इस पर चाहे आराम करूं, चाहे किम्मे करूं। तो इब काम करण का के लेवेगी? वा बुढ़िया इस उम्र में काम कर करके दुखी हो ली। अच्छा, थमनै अपणा दुख तो दिख गया, औरां का दुख नजर नहीं आंदा? तू कहणा के चाहवै है? साफ साफ बोल ना। मेरा बाप भी बूढ़ा है और उसका इतना सा भी ब्योंत कोनी था, फिर भी इतना सारा दहेज दिया है। तो के उल्टा ले जाण की सोच रही है इस दहेज नै? दुनिया देवै है दहेज तो, पर तेरी तरियां कोई ना करता। मेरी भी मजबूरी है, मैं कुछ भी शौक में ना कर रही। तू नू ना मानै, तेरे बाबू नै अर भाई नै बुलावैं हैं। जब तेरा उरै काम करण का जी नहीं करता, तो जा अपणे पीहर जाके बैठ जा। सात फेरे लेकर आ रही हूँ, घर आली हूँ तेरी, नुए पांडा कोनी छोड़ूं। अर मैं नौकरानी कोनी, जब जी म्ह आई राख ली अर जब जी म्ह आई घर तै काढ दी। ठीक सै, तेरे बाबू अर भाई आए हैं, पाछे बात करांगे। बेटा, न्यू काम ना चालै, न्यू तो या सारी उम्र बैठ के खावैगी अर मैं बुढ़ापा में काम करे जाऊं, या कोई शोभा देवै की बात है? समझूं माँ मैं सारी बात। आज इसके बाबू और भाई बुलाए हैं, उनके आयां पीछे करां सारी बात। हाँ, यो काम ठीक करया बेटा तन्नै। राम राम चौधरी साहब। राम राम जी, आओ बैठो। नमस्ते मौसा जी। राम राम। नमस्ते मौसी जी। और ये नमस्ते, खून पी राख्या थारी छोरी नै म्हारा तो। बेटा, बहू नै बुला। मधु, मधु, संदीप आ रहे हैं, आइए एक बार। बाबू राम राम। नमस्ते बेटी। राम राम भाई। राम राम बेबे। हाँ, ये बताओ चौधरी साहब, के मसला है? मसला यो सै चौधरी साहब, आज पूरे 10 दिन हो लिए सैं, तेरी छोरी नै काम का हाथ नहीं लाया सै। अर बात बात पे दहेज का रोब दिखावै सै। न्यू कहवै सै कि मेरे बाबू नै इतना दहेज दे राख्या है, वो काम करण खातर थोड़े दे राख्या है। है बेटा, या ही बात सै? हाँ बाबू, या ही बात सै। नू बता बाबू, थमने मेरे ब्याह में 40 लाख रुपये लगाए अर मेरे खातर सरकारी दूल्हा टोहया, अर फेर भी जब थम अर मैं दुखी रहवां, तो के फायदा इतना बड्डा ब्याह करे का? तू कहणा के चाहवै है, साफ साफ बता। मैं नू कहणा चाहूँ हूँ, मेरे बाबू नै थारी सारी डिमांड पूरी करण खातर म्हारा एक किल्ला था, वो भी बेच दिया, अर म्हारा घर आज भी गिरवी पड़ा है, अर मेरा भाई अर मेरा बाबू दिहाड़ी मजदूरी करके अपणा गुजारा कर रहे हैं। थमने थोड़ा बहुत भी एहसास है इनके दुख का? बेबे, तन्नै कुकर बेरा लाग्या इन बातां का? भाई, जब मैं घर आ रही थी ना, तो तू अर बाबू बतलाण लाग रहे थे। मन्नै थारी दोनों की सारी बात सुन ली थी। बाबू, यो नाटक आपां कद ताईं करदे रहवांगे बेबे के आगे? बेटा, जब ताईं मधु आड़ै सै, जब ताईं तो यो नाटक करणा ही पड़ेगा। अरे बाबू, थाम नौकरी की भी झूठ बोली उसके आगे। वा तो बेटा खेती की बूझै थी, पर उसनै कुण बतावै, अक किल्ला बेच के तो गाड्डी दी थी, अर यो घर गहणे धरया सै, दिहाड़ी करके गुजारा चाल रहा सै अपणा। बाबू, दुनिया भर का कर्जा सिर पे है, तो बेरा नी कुकर उतरेगा। यो तो मरे उतरेगा बेटा। ना बाबू, रोवै ना। अर जब मधु आगी अर आपां देख लिए इस हालत में, तो बेबे के सोचेगी? मेरे पर सब कुछ लुटा दिया मेरे भाई नै अर मेरे बाबू नै। इतना सारा दहेज, किला बेच के अर घर गिरवी धर के दिया है। मन्नै तो इस बात का बेरा ही ना था। इननै अपणी आगे की सोचे बिना सब कुछ मेरे पे लुटा दिया। अर ये इब इतने दुखी मेरी वजह तै ही हैं, पर इब इनका दुख भी मैं ही दूर करूंगी। बेटी, तन्नै इन बातां का बेरा था? हमनै तो न्यू ना बताई अक तेरी जिंदगी सुख तै कट जाएगी। म्हारी देखी जागी। बाबू, मन्नै सारा बेरा था, अर मेरे पै थारा दुख देख्या कोनी गया। मन्नै उसे दिन ठान ली थी अक मैं थारा दुख दूर कर कै रहूंगी। तो तू के चाहवै है, यो दहेज लिया, यो सामान उल्टा दे द्यां तेरे बाबू नै? ना सासू माँ, दहेज उल्टा देण की कौण कहवै है? मैं तो बस नू चाहूँ, जो मेरे बाबू के सर के ऊपर 40 लाख रुपये कर्जा है, वो थारी वजह तै है। थम 40 लाख रुपये मेरे बाबू तै दे द्यो। बावली हो रही है के? दहेज का कोई उल्टा पीसा लिया करै के? बेटी, 40 लाख रुपया हम कित तै ल्यावांगे? या तो बहुत बड़ी रकम है। बाबू, गाड्डी अर दहेज लेण तै पहलां थमनै या बात सोची थी अक इस गरीब माणस धोरै 40 लाख रुपया कड़ै तै आवैगा? देख बहू, हमनै इस घर में और कलेश ना चाहिए। आज इस बात का तोड़ करके रहवांगे हम, के तो बाबा रेल में अर के जेल में। हाँ तो बता दे मन्नै 40 लाख रुपये। बाबू, बहुत हो गया, न्यू करो, शहर में जो मकान लेणा था ना, वो कैंसिल करके पीसे इण तै दे द्यां सां। वो मकान तो बाद में भी लिया जागा, अपणा घर तो बचाओ। हाँ। ठीक है बेटा, पैसे तो फेर भी आ जाएंगे। हाँ बाबू। योगी बेटा, जा बैग में रुपये हैं ना, वो बैग ल्या दे तेरे ससुर नै। ल्याऊँ सूं। ले बाबू। ना बेटा, ये पैसे मैं ना ले सकता। ना ना चौधरी साहब, ये पैसे तो आपनै लेणे पड़ेंगे। गलती म्हारी थी जो हम लालच में आंधे हो गए थे, या थारी अमानत सै, पकड़ो इसनै। अरे चौधरी साहब, हम थारे सारयां तै हाथ जोड़ के माफी मांगां के म्हारे लालच की वजह तै आपका किल्ला बिक गया, घर गिरवी धरया गया। हमनै इसा नहीं करणा चाहिए था। देखो मौसी, थामनै थारी गलती का एहसास हो गया ना, या बात बहुत बड़ी है। हाँ बाबू, आज हमनै एहसास हो गया कि किसे के दियां तै घर नहीं भरया करता, और जो भी म्हारी ढाल लालच करेगा ना, वो दुखी ही पावैगा। आप सब नै माफी तो उसे टाइम मिल गई थी, जब थमनै मेरे बाबू की अमानत वापस कर दी थी। अर मेरी वजह तै थमनै कोई परेशानी ना आवै। इब मेरे भाई बाबू का दुख दूर, तो आपका भी दुख दूर। बेटी, मन्नै गर्व सै तेरे पे। जिसी तन्नै म्हारे बारे में सोची ना, अपणे सासू ससुरे के बारे में भी उसी ए सोच राखी है। क्यों, माँ बाप सैं तेरे बेटा ये भी। ना जी, इब हम सारे मिलजुल के रहवांगे और म्हारी ओर तै भी थारी बेटी नै कोई परेशानी नहीं होगी।